हो गे गा। बैठ ना गा, बैठ ना। अरे, त तैं बड़ा उदास दिखत रहिथस जी, हाँसस नहीं कभू। हाँसथंव ना, हाँसत हाँसत खांस घलोक डरथंव गा। अरे। समय पड़थे जी। अच्छा, तब ले तैं नहीं हाँसत रहिस, तब पूछत हंव जी, तैं हाँसस नहीं कहिके। त ककरो मरनी हरनी म हाँस देबे का बे? नहीं। त का हे, मोर बाई ह मोर बर भड़क जाथे। तहान मार चिमटा ल धर के कटर कटर करत रहिथे। हाँ। हव। त पड़ जाथे त ओ हाँसथे, नइ पड़े त मैं ह हाँसथंव जी। अच्छा। त अउ कतेक हाँसबे गा? हाँ। ओतके हाँसथन। हव गा, सही हे। अब ले ना करेला ला रांध डरबो केहेंव, त करू रांध दिस। अउ ले वो अमारी भाजी ला रांध केहेंव, त अम्मट कर दिस। अच्छा। त भाई, ले वो पठौहा म बरी, बखरी म जरी, रांधिस ते चुरिस नइ हे, परोसिस ते पुरिस नइ हे, अउ पर के निंदा साले ह। ओहो, तुंहरो घर भारी झंझट पाए गा। बस अतके केहेंव भाई, मैं जात हंव, मैं जात हंव कहिके। कहाँ जी? फिल्म देखे बर। कोन से फिल्म? तोर मया के मारे। अच्छा। त मैं कहिथंव, तोर मया के मारे, धन मोर मया के मारे, धन परदेसी के मया के मारे। साले मोला समझ नइ आवत हे, टेंशने टेंशन में किटिर काटर करत करत निकल गे। अरे। समझ से बाहिर हो गे, कहाँ गे ते। त गंवा गे का जी? तभे तो कलपत हंव बे, बिना गंवाए थोड़ी ना कलपतेंव। अइसे बात करथस। त पुलिस उलिस में रिपोर्ट नइ लिखवातेस गा? पुलिस वाले करा गे रहेंव यार, त पुलिस वाला ह भड़क गे मोरे बर। काबर भड़क गे गा? पुलिस वाला कहिथे, किसी का मोबाइल गुम हो गया, किसी का पर्स गुम हो गया, किसी का नर्स गुम हो गया, किसी का बाइक गुम हो गया। अच्छा। पुलिस वाला कहिथे, "क्या उमर, क्या उमर तेरा बाइक का?" आई, आई, अइसे कहिके कहिथे भइया। ददा। मोरो दिमाग खराब हो गे, मैं ओ मेर ला बताए नइ हंव, निकल गे ओ मेर ले भाई। बहुत अच्छा करेस गा, पुलिस वाला मन ला नइ बताएस, ओकर मन के कोई ठिकाना नइ रहय। मैं केहेंव, "टार भइया, झन मिलय ते मत मिलय साले ला।" कइसे दिखथे तुंहर घर के बाई ह जी, दिखत म? कुम्हार घर के हड़िया ला देखे हच ना? हाँ, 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 हाँ। ओखर से जरा से काला। माने बिरबिट। हल्का से कजरी। अच्छा, त तोर बाई के का नाव रिहिस जी? पार्वती। अउ कोन गाँव ला रिहिस ओह? ननकट्टी। अच्छा, अउ तोर सास के का नाव रिहिस हे? दुरपत्ती। अउ ससुर के? राष्ट्रपति। तोर का नाव रिहिस हे? धनिया पत्ती, माने राजपत्ती। अच्छा। अच्छा, त काम बुता म कइसे रिहिस जी? काम चोट्टी। अउ काहीं चिन्हा पहिने रिहिस जी? पैर पट्टी। अउ उहाँ ले तुमन कामा आवत रहेव जी? फटफटी। अउ ओला छोड़ के कहाँ चल दे रहे जी? दारू भट्ठी। धत तेरी के, बाई ला छोड़ के तेहा दारू भट्ठी जाथस, त बाई ह गंवाही नहीं तो का होही बे? ते मोला समझाथस बे? ते मोला मारे। तो जय जोहार संगवारी हो, वीडियो कइसे लागिस हे कमेंट म जरूर बताहू। अउ पसंद आइस होही त लाइक कर दुहू। चैनल म नया होहू ते चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, अउ जे लाल बटन दिखत होही तेला फट ले दबा दुहू। बेल आइकन घंटी ल दबा के शेयर कर दुहू। अबे कइसन गोरिया दिखत हंव बे? ए, सूर्य के रोशनी नो हे बे, फिल्टर, फिल्टर। अच्छा।